ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह आज हर घर दस्तक अभियान के दूसरइया चरण के शुरुआत करिन। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत उपचुनाव बर छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग ह चुनाव कार्यक्रम जारी कर दे हे। 3 जून ले नामांकन भरे जाही। अउ गरियाबंद पुलिस ह हीरा के तस्करी रोके के मामला म अब तक के सबले बड़े कार्रवाई करत 745 नग हीरा के संग दू झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह आज हर घर दस्तक अभियान के दूसरइया चरण के शुरुआत करिन। 2 महीना तक चलइया ये अभियान के उद्देश्य जम्मो पात्र आयु वर्ग म कोविड टीकाकरण म तेजी लाना हे। हर घर दस्तक अभियान 31 जुलाई तक चलही। स्वास्थ्य मंत्रालय ह कहे कि घर-घर जाके टीकाकरण अभियान के माध्यम ले दूसर खुराक के संग तीसर खुराक खातिर पात्र जम्मो लाभार्थी मन के टीकाकरण ऊपर बल दे जाही। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत के खाली पद मन बर उपचुनाव बर 3 जून ले नामांकन भरे जाही। एखर बर छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग ह चुनाव कार्यक्रम जारी कर दे हे। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह ह बतइन हे कि नामांकन जमा करे के आखिरी तारीख 9 जून हे। उहें, नामांकन पत्र के जांच 10 जून तक करे जाही। अइसने नाव वापिस लेके आखिरी तारीख 13 जून हे। इही दिन मंझनिया 3 बजे के बाद पात्र उम्मीदवार मन ल चुनाव चिन्ह बांटे जाही अउ उम्मीदवार मन के आखिरी सूची जारी करे जाही। जउन जगह म चुनाव होही, उहां 28 जून बिहिनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक वोट डारे जाही। वोट के गिनती 28 जून के मतदान सिराय के बाद उही केंद्र मन म करे जाही। राज्य निर्वाचन आयुक्त ह बतइन हे कि प्रदेश के सात जनपद पंचायत सदस्य, 118 सरपंच अउ 630 पंच ल मिलाके 755 खाली पद मन म उपचुनाव बर संबंधित क्षेत्र मन म निर्वाचक नामावली तैयार करके पाछू 25 मई के एखर आखिरी प्रकाशन करे गे हे। ओमन बतइन हे कि जनपद पंचायत सदस्य, सरपंच अउ पंच मन के चुनाव एक संग कराए जाही। अइसने हे, ग्राम पंचायत जेखर कार्यकाल 6 महीना ले जादा बांचे हे, उहां पद खाली होए के स्थिति म उपचुनाव कराए जाही। ये चुनाव गैर दलीय आधार म अउ मतपत्र के जरिया ले कराए जाही। चुनाव के बेरा कोरोना ले बचाव बर केंद्र अउ राज्य सरकार डहार ले जारी दिशा निर्देश के पालन कराए जाही। निर्वाचन कार्यक्रम जारी होए के संगे संग परिणाम के घोषणा तक संबंधित निर्वाचन क्षेत्र मन म आचार संहिता लागू रही। छत्तीसगढ़ म राज्यसभा के दू ठिन सीट बर होइया चुनाव के तहत आज नामांकन पत्र के जांच करे गिस। एमा जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के उम्मीदवार डॉक्टर हरिदास भारद्वाज के नामांकन अवैध घोषित करे गे हे। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़ म दू सीट बर कांग्रेस उम्मीदवार राजीव शुक्ला अउ रंजीता रंजन ह काली अपन नामांकन दाखिल करे हे। विधानसभा सचिवालय के मुताबिक, 3 जून तक उम्मीदवार अपन नाव वापिस लिही। जरूरत पड़े म 10 जून के मतदान कराए जाही। इही दिन मतगणना के बाद विजयी उम्मीदवार के घोषणा करे जाही। रायपुर जिला म चलत स्वामी आत्मानंद उत्कृष्ट विद्यालय के शैक्षिक अउ गैर शैक्षिक पद मन बर बड़ अकन आवेदन मिले के सेती साक्षात्कार के काम आज ले 3 जून तक चलही। खबर के मुताबिक, ये विद्यालय म शैक्षिक अउ गैर शैक्षिक पद मन बर खाली साक्षात्कार के आयोजन करे गे रिहिस। ये संबंध म रायपुर के जिला शिक्षा अधिकारी ह बतइन हे कि जादा संख्या म आवेदन मिले के सेती बांचे अभ्यर्थी मन के इंटरव्यू बर अवइया 3 दिन के बेरा दे गे हे। आज बिहिनिया 10 बजे ले शिक्षक समन्वयक अउ परामर्शदाता के संग भृत्य पद बर साक्षात्कार ले गिस। काली 2 जून के सहायक शिक्षक अउ सफाई कर्मी पद बर साक्षात्कार ले जाही। उहें, 3 जून के सहायिका के पद बर इंटरव्यू होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। गरियाबंद पुलिस ह हीरा के तस्करी रोके के मामला म अब तक के सबले बड़े कार्रवाई करत 745 नग हीरा के संग दू झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। जब्त करे गे हीरा के कीमत करीबन 50 लाख रुपया बताए गे हे। पकड़े गे दूनों आरोपी बाप बेटा हरय। पुलिस ला मुखबिर ले सूचना मिले रिहिस कि शोभा थाना क्षेत्र के अंतर्गत पायली खंड खदान क्षेत्र ले दू झिन मनखे मन अवैध रूप ले हीरा लेके ओडिशा जात रिहिन। पुलिस ह तुरते नाकाबंदी करके कुसियार बरछा अउ कचना धुरवा के बीच आरोपी मन ल पकड़ लीन। पूछताछ के बेरा दूनों आरोपी ह बतइन हे कि ओमन ओडिशा म बारसुंडी टोला गांव के निवासी हरय। पुलिस ह तलाशी के बेरा आरोपी मन तीर ले 745 नग हीरा बरामद करे हे। भिलाई इस्पात संयंत्र के एक ठिन ब्लास्ट फर्नेस म आज मरम्मत के बेरा वेल्डिंग करत दू झिन ठेका मजदूर गंभीर रूप ले झुलस गे। एमा ले एक मजदूर के मउकाच म मउत होगे। उहें, करीबन 90 प्रतिशत जले अवस्था म दूसर मजदूर ल सेक्टर 9 के अस्पताल म भर्ती कराए गे हे। संयंत्र प्रबंधन ह बताइन हे कि घटना के कारण के जांच करे जात हे। उहें, भिलाई के जामुल थाना क्षेत्र म स्थित एक आने निजी संयंत्र म काली देर रतिया आगी लगे ले उहां रखे करीबन 3 करोड़ रूपिया के सामान जल गे। अग्निशमन दल के कर्मचारी मन ह आगी म काबू पा लीन। पुलिस ह आगी लगे के कारण के जांच करत हे। मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी ह केंद्र सरकार ले पेट्रोलियम पदार्थ म उत्पाद शुल्क खत्म करे के मांग करीन हे। पार्टी ह पाछू 25 ले 31 मई तक देशभर म महंगाई अउ बेरोजगारी के खिलाफ प्रदर्शन करीन। इही कड़ी म राजधानी रायपुर म पार्टी पदाधिकारी मन ह डगनिया क्षेत्र ले रैली निकालिन अउ आम सभा के आयोजन करीन। विश्व तंबाकू निषेध दिवस के मउका म काली अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स रायपुर के ओपीडी म अवइया रोगी अउ उंखर परिवार वाले मन ल तंबाकू खाए ले होए खतरा के प्रति जागरूक करे गिस। ये कार्यक्रम म 500 ले जादा रोगी अउ उंखर परिवार वाले मन भाग लीन। कार्यक्रम म शामिल डॉक्टर मन के कहना रिहिन कि तंबाकू खाए ले स्वास्थ्य के संगे संग आर्थिक नुकसान घलो होथे। विश्व स्वास्थ्य संगठन के मुताबिक दुनिया भर म 80 लाख ले जादा लोगन मन के मउत तंबाकू खाए के सेती होथे। विश्व साइकिल दिवस के मउका म अउ आजादी के अमृत महोत्सव के तहत रायपुर म 3 जून के राज्य स्तरीय साइकिल रैली के आयोजन करे जाही। ये साइकिल रैली रायपुर के कलेक्ट्रेट परिसर ले बिहनिया 8 बजे निकल के तेलीबांधा म सिराही। ये रैली के आयोजन नेहरू युवा केंद्र संगठन अउ केंद्रीय खेल युवा कार्यक्रम मंत्रालय डहार ले करे जावत हे। ये रैली म आने-आने युवा मंडल के सदस्य, राष्ट्रीय सेवा योजना के स्वयंसेवक के संगे संग खेल संघ के खिलाड़ी अउ पदाधिकारी मन शामिल होही। नेहरू युवा केंद्र संगठन के राज्य निदेशक श्रीकांत पांडे ह बतइन हे कि देश भर म जम्मो राज्य के राजधानी सहित 75 विशेष जगह अउ जिला मन म साइकिल रैली के आयोजन करे जावत हे। श्री पांडे ह बतइन हे कि ये रैली के माध्यम ले लोगन मन ल स्वस्थ रेहे अउ गाड़ी मन ले होवइया प्रदूषण ल दूरिहा करे बर जागरूक करे जाही। राजधानी रायपुर के विकास ल ध्यान म राखत रायपुर विकास योजना यानी मास्टर प्लान तियार करे के काम चलत हे। एखर तहत काली रायपुर म एक ठिन कार्यशाला के आयोजन करे गिस। आवास अउ पर्यावरण मंत्री मोहम्मद अकबर के अगुवई म आयोजित ये कार्यशाला म शामिल विशेषज्ञ मन ह रायपुर के विकास बर पेयजल, बिजली, सड़क अउ पार्किंग के संग आने जन सुविधा के बारे म सुझाव दीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह आज हर घर दस्तक अभियान के दूसरइया चरण के शुरुआत करीन। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत उपचुनाव बर छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग ह चुनाव कार्यक्रम जारी कर दे हे। 3 जून ले नामांकन भरे जाही। अउ गरियाबंद पुलिस ह हीरा के तस्करी रोके के मामला म अब तक के सबले बड़े कार्रवाई करत 745 नग हीरा के संग दू झिन आरोपी ला गिरफ्तार करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।